कृष्ण नारायण वासुदेवं सम्पूर्ण प्रज्ञं परिपूजयन्तं श्रीद्वारकानाथ कराब्जजातं विद्याधिराजं. His activities are not confined to his community alone, but his beneficiaries are the entire people of especially of South India. विद्याधिराज प्रपत्तिः विद्याधिनाथं विजयाख्यरामं श्रीविठ्ठलं वीरमनाथनाथं कायेन वाचा मनसा भजन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. वेदान्तसच्छास्त्रपुराणनिष्ठं वेदान्तिनं रामपदाब्जभृङ्गं कारुण्यपूर्णं निजधर्मयुक्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. श्रीराघवेन्द्रं परितोषयन्तं श्रीशप्रियं सद्गुणशीलवन्तं तं पर्तगाळी सुयतिं गुणाढ्यं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. राज्याचे राज्यपाल जेवताना सेवकांचं भाग्य राबवून दिल्याचा मुखार सुद्धा अनेक विशेष सेवकांचं राज्यात विशेष अभिवृद्धी करत भाग्य जीवनात शांती समाधान राज्यात सेवकांचं भाग्य राबवून इष्टार्थ कामना एकंदर एक दिवसामध्ये सभा करून आला जनसेना तो दर्शन समाज दर्शन घेऊन बोलो सीतापति रामचंद्र की Don't go because of the smoke. पत्नी समेत जाऊन दर्शन घेतलं सा हे प्रसाद दुखेलं दर्शन घेतलं मी तुला गेले सर्व जीवनात सदाकाल जो रक्षण आहे प्राप्त होऊन गेले राजकीय जीवनात तो तगले राज्यपाल उत्तम स्थान मान गौरव मुकावेल जीवन सर्व रक्षण हा तुला प्राप्त होणे त्यांना सर्व आरोग्य रक्षण करणे आयुष्याभिवृद्धी सौभाग्याभिवृद्धी करणे
सर्व तन राज्याचे सर्व योगक्षेम तंगेल हाताना जे जे कर्तव्य घडकसाचे राज्याचे संरक्षणाचे आणि जे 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 तंगेल हातान कसं कार्य जाऊ का ते अत्यंत सुशोभित रीती योग्य रीती तंगेल हातान ते कार्य जाऊ ते शरण करते आणि तंगेल सर्व कुटुंब रक्षण करते. Please. each and every institution social service and old age home number bana. Why don't you set up a 5-star old age home? We will pay 1 lakh a month. We will give, but we want our parents to be happy, but we have no time. Same example was for me. That was in my mind. विद्याधिराज प्रपत्तिः विद्याधिनाथं विजयाख्यरामं श्रीविठ्ठलं वीरमनाथनाथं कायेन वाचा मनसा भजन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. वेदान्तसच्छास्त्रपुराणनिष्ठं वेदान्तिनं रामपदाब्जभृङ्गं कारुण्यपूर्णं निजधर्मयुक्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. श्रीराघवेन्द्रं परितोषयन्तं श्रीशप्रियं सद्गुणशीलवन्तं तं पर्तगाळी सुयतिं गुणाढ्यं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. भूक्रोडभक्तं गुरुपुङ्गवन्तं स्मेराननं निर्मलशुद्धगात्रं विद्यार्थिसंसेव्यपदारविन्दं तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये. श्रीरामनामामृतलेखयज्ञं गौडाख्यसारस्वतविप्रवर्यैः कृतं तु यत्प्रेरणया पवित्रं तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये.
गङ्गोत्रीदामोदरकुण्डयात्रा भक्त्या कृता येन मुकुन्दप्रीत्यै गङ्गोद्भवाङ्घ्रिं सततं नमन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये जीवोत्तमो योऽभिनवेति वित्तः ज्योतिष्यतन्त्रागमकोविदश्च जीवोत्तमानन्दकुलोद्वहन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये श्रीकृष्णनारायण वासुदेवं सम्पूर्णप्रज्ञं परिपूजयन्तं श्रीद्वारकानाथकराब्जजातं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजतीर्थानां स्तोत्रं सम्पत्प्रदायकं विनिर्मितं गिरीशेन मध्वमाधवभक्तिदम् विद्याधिराज प्रपत्तिः विद्याधिनाथं विजयाख्यरामं श्रीविठ्ठलं वीरमनाथनाथं कायेन वाचा मनसा भजन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये वेदान्तसच्छास्त्रपुराणनिष्ठं वेदान्तिनं रामपदाब्जभृङ्गं कारुण्यपूर्णं निजधर्मयुक्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये श्रीराघवेन्द्रं परितोषयन्तं श्रीशप्रियं सद्गुणशीलवन्तं तं पर्तगाळी सुयतिं गुणाढ्यं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये भूक्रोडभक्तं गुरुपुङ्गवन्तं स्मेराननं निर्मलशुद्धगात्रं विद्यार्थिसंसेयपदारविन्दं तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये ಪ್ರಥಮ ಪುಣ್ಯತಿಥಿ ಮಹೋತ್ಸವ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಅಮಗಿಲೊಟ್ಟು ಗೋವಾಚೆ ಹಾನರೇಬಲ್ ಗವರ್ನರ್ PS Sridharan Pillai sir Sachi sir, it's very nice to meet you here. So how did you feel after coming here? So third time I am visiting this great ancient beautiful Kendra of Gadasars Brahmins. It's history, it's an historical, and further I would like to say a classic example of how a new generation people are modulating by commitment to the tradition of the ancient Sanatana Dharma concept, and they are not only confined to pujas and other things, but Swamiji's this exhibition when I visited, I would like to pray more and more before this great saint, because everything properly maintained, and in the minute things also he concentrated concentrated throughout his life, and was a great pandit, and his activities are not confined to
his community alone, but his beneficiaries are the entire people of, especially of South India. And I am bow myself before the memories of great Swamiji, and I request all of the people here to follow Swamiji and our new generation, younger generation. The future of this country and our nation is of course vested in them, and Swamiji is a classic example of how a human life be modulated, and follow that, and we will teach the new generation about all these things. And and today's function also arranged in a very systematic way, and the present Swamiji also 3 times I am visiting him, and I am very much interested because an engineering student or expert, and he is also now go deep into our tradition, our Vedic mantras and other things. I am witnessing a great future for this Matha, and it updated with the modern concept of science, our development and other things. I wish all of you, praying the Almighty may give more strength for doing service to the nation and people. Thank you very much. थँक यू सो मच सर, थँक्यू. प्रथम पुण्यतिथी महोत्सव संदर्भेरी आमगेलोटू गव्हर्नर मेळीची तांणी मस्त विशय सांगले. स्वाम्याल विशय अशा पुरो, हंगाचे परतगाळी मठा विशय अशा पुरो अशीची हांगा आयला लागी लागी उल्लोच प्रयत्न यूथ ऑफ GSB करता आसता. तुम्ही यूथ ऑफ GSB री ನೇರ ಪ್ರಸಾರ ಪಳೈತರ ಬ್ಯಾಚ್. ಧನ್ಯವಾದ.